एकर मतलब का होइस बे? सिर्फ बात के फेरा में हा, अउ कुछु नहीं कर सका। अबे साले जकजकहा, एती ल देख, एती ला। जब देखबे तब साले जकर बकर करत रहिथस। ए, एती हस रे, साले करिया। अबे, मोला करिया झन कही। साले मैं करिया हों त का होगे? दिल वाला हों बे, दिल वाला। वाह रे साले दिल वाला। साले ओ कोसनिन के झउहा मत खड़ा हो, फेर तोला देखही त थुरिक डरही साले। ले बे, एती आ जाथंव। कस रे साले करिया, साले तोला झोला लेके आबे कहे रहेंव त तैं जुच्छा गे हस साले। अब झोला नइ लाने हस त साग भाजी साले तोर कुरथा म धर के लेगहूं, कुरथा म। निकाल साले तोर कुरथा ला। मैं ह झोला धर के नइ आयों त तैं ह नइ आ सकेस बे? साले तोर नजर म मोर एको रिस्पेक्ट नइ हे का रे? मैं तोर ले पहिली आ गे हंव त कइसे झोला धर के आय हंव? साले पछुआ रहे ते लाय नइ हस। वाह रे साले, तोर बाबू ल बताहूं बे। काला बताबे बे? साले तोर बाबू हमन ला कहे रिहिस हवय, दूनों झन एके संग जाहा बेटा हो कहिके, फटफटी तको देत रिहिस हवय साले। तेला छोड़ के साले रेंगत आ गेस बे। साले टूरी देख मोर ले पहिली का गे हवस। बेटा तोर सब चालाकी जानथंव मैं ह। आजकल कोन टूरी पाछू घूमत हस तेला। देखबे साले तोर बाबू ल बताहूं। अबे बाबू ल मत बताबे, बाबू ल मत बताबे। तोर हाथ पांव जोड़त हंव भाई, बाबू ल मत बताबे। फेर मोला गलत ले मारही, अउ वापस हमर बूता लेगही। मैं जतका आराम के जिंदगी जियत हंव ना, पढ़त हंव, पढ़त हंव कहिके, सब एक दिन में खतम हो जाही रे। मत बताबे, मत बताबे। ले नइ बताओं, त बदला म का देबे? साले झोलटू, दिन भर तोर मंगई च बे। तोर बाबू ल बतावंव का? ले बे, झन बताबे, तैं बता देबे ना। साले नरियर बद दहूं नरियर। वाह रे साले, एक तो चोरी ऊपर सीना चोरी करथस बे। तैं बता देबे त, जतका मोर गोल्लर के घुमई हे ना, सब लेके भी निकाल देही मोर बाबू ह मोर। ले नइ बताओं बे, नइ बताओं। ट्रस्ट मी, आखिर दोस्त ही दोस्त काम आथे बे। ले चलो सब ठीक हे। तोर बाबू ल बतावंव का? साले जादा हांस मत, एती डर के मारे मोर बाहिर कोती निकलत हे। अउ तोला हंसी आवत हे बे? नइ बताओं बे, बस टेस्ट करके देखत रहेंव। भाई तैं जइसना कहिबे ओसना करहूं मैं ह, जे खवा कहिबे ते खवाहूं मैं ह। बाबू ल झन बताबे बे, फेर ओ मोला ना राजा ले परजा बना देही। ले ना बे, नइ बताओं, बस रोज गुटखा खवा देबे। साले कर देस ना तैं आखिर झोलटू वाली बात। साले जइसना ना ओसना काम। साले गेजगेजहा, अब झोला धर के नइ आयस त साले तोर बाबू आही सामान लेगे बर बे। बाबू ह नइ आवय बे, ओ स्कूल के टुरा आवत हवय, ओकरे बैग म ना साग भाजी लेगबो ए दरी। अतका बेरा ला तो आ जाहूं कहे रिहिस साले ह, अभी दिखत नइ हे। साले अगर ओ नइ आइस ना, त साले तोर गोड़ हाथ ला टोर के बिठार दहूं मैं ह। नान कन बात म तैं ह मोर गोड़ हाथ ला टोर देबे रे। Just language, nothing else. एकर मतलब का होइस बे? सिर्फ बात के फेरा में हा, अउ कुछु नइ कर सकंव। एकर यही मतलब हे। ओ दे देख, ओ स्कूल के टुरा आगे हवय। ए जगह देबे जल्दी, एहू हर खड़ा होही एकरा। दू चार ठा डायलॉग बोलही, त हमर संगी मन हंसही, अउ वीडियो ला लाइक करही, शेयर करही, अउ सब्सक्राइब करही। ना संगी हो? कमेंट में हाँ कर दहा भाई हो। ले एती घुस जा, एहू साले निपोरवा खड़ा होही। कइसे अतका बेरा लगा देस बे आए म? ओ मोर सेटिंग ह वीडियो कॉल कर दे रिहिस हवय, त ओकरे जगह गोठियावत रहेंव, त बेरा हो गे। स्कूल म पढ़इया लइका मन के तको सेटिंग रहिथे बे। हमन पढ़त रहेन त साले ला टूरी मन करे गोठियाए म गोड़ हाथ कांपय, अउ आजकल के लइका मन साले ला वीडियो कॉल करत हवय। त समारू, तोर दाई ह का का मंगाए हे रे? मोला लिस्ट बना के दे रिहिस हवय, तेला धरे हंव अभी। रुक, निकाल के देखत हंव। अबे साले, का होगे रे करिया, तैं काबर गरजत हस? थोकन पाछू घुस जाथंव बे। साले तैं ब्रश नइ करस का? तोर मुंह कतना बस्सावत हे। साले एसने म तोर बर टूरी सेट होही बे। साले फुसमुहा। हत रे साले, अब जेन टूरी के पाछू घूमत हस ना, ओखर ऊपर मोला शक होवत हे साले। अबे ओ दिन ओकर तीर म गे रहेंव ना, तभे ओह मोला सेंटर फ्रेश दे रिहिस हवय। मोला लागिस कि ओकर कुछ अउ मन हवय, मुंह ह बस्सा दे रिहिस तभे। ए बात ह साले मोला अतका लेट म काबर समझ आइस हवय? तैं पहिली ला मोर मुंह ल सूंघ के देखे रहिते अउ बता दे रहिते बे। भइगे बे, होगे तोर कल्याण। साले कट रे तैं टूरी सेट। अब भई आज के वीडियो म अतकेच, आने वाला वीडियो म अउ बढ़िया बढ़िया टॉपिक लेके आबो संगी हो, आप मन ला हंसाए गुदगुदाए बर। ए साले स्कूल के टूरा ह अभीचे आवत हे, 1 मिनट होइस तो लाए बे। अभी तैं बिदा ले के बारे में बात करत हस, अबे एको ठे डायलॉग बोले नहीं हस। साले लाइन मारे बर जानत हे। लाइन नहीं मारंव भैया, मोर सेटिंग ला बहुत मया करथंव मैं ह, अउ ओकरेच करा बिहाव करहूं। अभी तैं लइका हस रे, त ओसने लागत हे तोला। बाकी के ज्ञान ला आने वाला वीडियो में दहंव। वीडियो बहुत लंबा होवत जात हे। त चला, जेन जेन संगी मन हमर वीडियो ल पूरा देखथे अउ चैनल ला सब्सक्राइब करिस हे, ओकर नाम ले देवा तुमन दुनों झी। चांपा ले हमर चुन्नीलाल यादव भाई अउ बलौदाबाजार ले हमर राकेश देवांगन जी, आप ला बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, अइसे मया दुलार बनाए रहिहा अउ लाइफ में खुश रहा। ई सब दुआ के साथ में आज के वीडियो में बस अतकेच, अउ मिलथन आने वाला नवा वीडियो में। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। महू ला बोलन देवा रे। अब तैं आने वाला वीडियो में बोलबे।